आपने बस दो टूक बात बताऊं हूँ, पांच चार, क्योंकि मन्ने फील होया है कि आप कितनी गर्मी में बैठे हो। ऊपर ते धूप, हवा ते ही चालदी नी, सांस आंदा नी आपने, है ना? तो बस पांच चार बात सुनो मेरी। पहली चीज तो देखो, यो सारा समझाण का मकसद के है कि थम सारे दुखी हो रहे हो अपने जीवन में। चाहे थारे बालकां ते काली हो, चाहे धंधे के कारण काली हो, चाहे समाज के कारण काली हो, काली किसे कारण ते हो, लेकिन काल तो सारे पा रे हां ने। अर जब सारे काल पा ल्यां हां, तो फेर आपां सारे भगवान ने बुलावां हां, क्योंकि और तो किते चारा चालदा कोनी। और तो किसने कह, आदमी गैल खस ली है उसने सारी उम्र में, दारू को छोड़ी ने, बता वो और के करेगा, किस खातर? जो अपना ही नहीं, अपना भी तो खोण लाग रहा है पी पी के ने, शरीर ने खोण लाग रहा है। तो जिसने अपने शरीर का नहीं इतनी अकल नहीं, वो दूसरे के बारे में के सोचे था, तो उससे भी कोई उम्मीद नहीं रही। घर क्यां ने आड़े धकाए थे, उन ते तो उम्मीद के होती, आध्यां के जा लिए होंगे, बचे कोनी पावे। अच्छा, ईब बचे थारी औलाद, वा इन सारयां ते ऊपरली है, क्योंकि उनका न्यूए भरोसा कोनी। यू भला दारू पीवे था सारी उम्र, हाड़ हाड़ तोड़ के रुक जा था, जिंदी तो छोड़ दे था। बालक आजकल इसे खतरनाक हो गए, वे जिंदे भी नहीं छोड़ दे। दादा दादी ने भी मार गेरे हैं, कदे राजी हो रहे हो? अक माँ बाबुआं ने मारे हैं। माँ बाप, बुआ, बाण, चाचे, ताऊ, दादा, दादी, किम्मे फंस जाओ। आजकल इतना दिमाग खराब हो रहा है कि समझ में नहीं आंदी कि बालक के करें। और थम उन्ने के कारण, उन्ने खातर लागे रहो हो 24, समझ में थारे भी नहीं आ रही हम और करां के। तड़के ते लेके रात ने सोण ताईं इसे धंधे में लागे रहो। तो थम जब भी काल पाए, थमने भगवान बुलाया, बुलाया है ना? या नहीं सोची थी आ जाएगा, पर आ गया। इब जब वो आ गया, तो उसने बेरा देण की कही है कि जिस जिसने मैं बुलाया हूँ, उन उनने जाके या चीज बता आओ कि मैं आ रहा हूँ। बात समझ में आई? जहाँ तो इब गर्मी है आज, लेकिन आणा तो पड़ा, क्योंकि तड़के थारे में तो आधे ना पाऊंगे तो फिर कित जावांगे, उनने बताण खातर। जहाँ तो हमने सोच ली, अर थम सारे न्यू के न्यू रही जाओ, हम बताणिये ना बचां, तो भी क्यूकर बतावांगे? तो जहाँ ते हम सोचां हां, गर्मी हो चाहे सर्दी, जितने दिन बच रहे हैं ना, यू बेरा दे द्यां। अगली बात और भी काम की है, थम जिन जिन चीजां ते काल पा रहे हो ना, सारी काली ठीक कर सके है। या बहुत ठाडी बात कही है परमात्मा ने आके ने। और सिर्फ कही कही नहीं, म्हारी काली दूर कर दी। म्हारी काली जब खत्म हो ली ने, जब आड़े आए हां थारे ती सुनाण खातर, ना तो दिमाग में फर्क ना हो रहा, पागल के लागां हम, ठीक ठाक हां ने, थमने भी बोची बैठे, और आप भी हालदे नहीं, पसीनम पसीना भी हो रहे, थमने भी गर्मी में मारण लाग रहे। तो इसका मतलब किमें तो पा रहा है, जिसके कारण हम सारे इस चीज में लाग रहे हां, तो किमें तो पा रहा है ना। तो परमात्मा मिल गया अर भगवान ने यू बेरा देण की कही, अक इन सारयां धोरै जाके ने, सबके पास जाके ने यू बेरा दे आओ, अक जो बुलाया था वो आ गया। भगवान आ रहा है धरती पर, अर थारी सारी काली खत्म कर देगा, या गारंटी देवे है। तो ईब आप या चीज सोच लो कि परमात्मा ते मिलके सारी काली खत्म करनी है कि नहीं करनी। अर आप न्यू ना बहम मानियो, अक जो बूढ़े बूढ़े हैं वे ज्ञान सुणन की उम्र उनकी है, क्योंकि फांसी आजकल 20 साल आले घणे खावे हैं। बूढ़ा के तो कई चीज समझ में भी आ रही हैं, वह तो समझदार आदमी हो रहे हैं, अनुभव है उनके पास, पर ये छोटे हैं ना, इनने ज्ञान की सब तै घणी जरूरत है। तो आप चाहे 20 साल के हो, चाहे आपका बालक 15 साल का है, और चाहे आप 80 साल के हो, सारा ने जरूरत है, क्योंकि आप सारा के ऊपर जिम्मेवारी है अपने घर की, ठीक है? क्योंकि आज जो थारे बच्चे हैं ने, तड़के जड़े उन्हें ब्याह दोगे, वो अगला ने भी ले मरेंगे, जै सही ज्ञान नहीं होगा तो। तो परमात्मा आके ने समझदार बनावे, म्हारी जो काली हैं उनने खत्म करे है, गारंटी दे है इस चीज की कि थाम मेरी सुन के देखो, मैं ठीक कर दूंगा सारी चीजें। अर उस खातर इब करना के पड़ेगा? घणी बाहर बात कोनी बतांदा भगवान। एक टांग पे कोनी खड़ा होना, भूखा भी कोनी मरना, धप्पड़ धप्पड़ जाके कांवड़ भी कोनी ल्याणी, ये सारे धंधे खत्म कर दे है। नू कह, मन्ने बेरा है थारा किसा क ब्योंत सै। एक टांग पे कित खड़े होते, दो टांग पे पड़न न होए रहो हो। ऊपर ते लेके नीचे ते सारी तो चीज करने मोली, सब किम तो दुख है। खड़े होंदे आनी भी आए उए तो चार बर लिकड़ा है, जब किते बैठा जा है, खड़ा होया जा है। तो भगवान ने बेरा है अपनी औकात का, जिसी का अपनी आसंग रह रही है। तो के कहे है, बस ले आके ने बैठ के ने पाँ सीधे हो तो ठीक सै, ना तो पसार के बैठ जाओ, मोड़ के बैठ जाओ। क्यूकरे बैठ के 1 घंटा मेरी बात सुन लो, बस। या के घणी भारा बात है? इब आज आप आए, आप पे के किमे भारा काम करवाया है? गर्मी है, देखो, वा तो है ही, लेकिन नहीं तो बिठाए राखे हो ने, और कोशिश भी करा हाँ आपने गर्मी ना लागे। तो परमात्मा ने आके कही है, 1 घंटा रोज मेरी बात सुनो, मैं सुना सुना के ठीक कर दूंगा थारी सारी परेशानी। शरीर में काली है, वह भी ठीक कर दूंगा, घर में काली है, वह भी ठीक कर दूंगा, और थारे सारे रिश्तेदारां की वजह तै कुणबे तै थम परेशान हो, वह चीज भी धीरे धीरे ठीक कर दूंगा। लेकिन उन खातर कुछ एक चीज आपां ने समझनी पड़ेगी और समझण खातर सुननी पड़ेगी। तो रोज का 1 घंटा काढ़ के आप सुन लिया करो, ठीक है, उससे ही ठीक कर देगा भगवान। ईब मैं एक गीत सुना दूँ, बस यह एक काम की चीज सुनान खातर आए थे हम थामने, ठीक है, थोड़ी ये बता दी ने। ईब।